पवित्र सभा खऱ्या अर्थान एका संतांच्यो मरणाच्यो दीस तांचो जल्मा दीस म्हूण घेता, कित्याक त्या दीस संवसाराचें जीवन सोंपयतना सर्गींच्या निर्जिविताक तो जल्माता। पूण पवित्र सभा तेगा व्यक्तीचे संवसाराचे जनन संभ्रमता, जेजू मरी आनी स्नानी सुवाव। एका भुरग्याचे जनन कुटुंबांत एक संतोशाची घडी। खरेंच रवींद्रनाथ टागोर म्हणटा, हर एक भुरगें ह्या संवसारांत जल्मुचें मनशा कुळा थंय देव आजून निराशी जावंक ना म्हणले आश्वासन दिता। आज आमी संभ्रमचे मरयेचे जनन त्या आश्वासनाच्या की व्हरते, भरवशाचे फांते आनी सगळ्या संवसाराच्या साल्वासवांचे फांते म्हणल्या उतरांनी पवित्र सभा तिका वर्णिता। सांत आल्फोन्स दे लिगोरी वर्णुचे प्रमाणे देवान रचल्ल्या आत्म्या पैकी भोव सोबीत आत्मो तिच्यो। ती एक श्रेष्ठ सांती। तो म्हणटा, सासणीक शब्दाची आवयसान विंचल्ली तिका, तिच्या निष्कळंक गर्भसंभावा वेळार तिका दिल्ली श्रेष्ठ कृपा सर सांतांक वा आंजाक दिल्ले कृपे प्रासवर्ती। देवाच्या आवयच्या घनाक सरी सावन तिका ही उंचल्या वर्गाची कृपा फावो जाली। मरी पवित्र सभेची आवय, नवी येव पवित्र सभेक एक देणे जावन आसा। तिच्या दैवीक पुतान जेजू क्रिस्तान तिका हरयेंतल्यांची आवय जावन दिल्या, देखून ती आमकां समेस्तांक एक विशेष देणे जावन आसा। पवित्र पुस्तकांत मरयेच्या जननाच्या जाग्या विशांत कांय कळीत ना, पूण संप्रदाया प्रकार ती जेरुसलेमांत जल्मली। आयच्या फेस्ताची सुरवात उदेंतीचे पवित्र सभेन जाल्ली। 5व्या शतमानांत जेरुसलेमांत पयले हें फेस्त आचरण केल्लें। ह्या फेस्ता मुखांत डिसेंबर 8 तारखेर मरी पाप करत नासता गर्भ संभवल्या फेस्ताचो दीस नमी आरला।